अरे अपने उड़हर जाय तू लेके पैसा खाती खखुआई बड़ भौजी और माई बहनिया हेंगे ने कुल करे सकारे पैसा खातिर आज की बात से टका टूटा ना नजर उठा के करके तकिया मत बाप बो तू आत करके धइले बड़ हमर लड़की के जवन न तवन तू गति करवा के धइले बड़ू असल का खबी ना तो सहूर सला के तबरे घर में रह नहीं तो निकल जाइए जहां मन करता हा चल जी हई अपन पतो हो के हई हल करतिया सौतेली रही तो सौतेली बताव अरे आन के बेटी चाहे अपन बेटी बेटी तो हो के तो मम्मी जी धोखे मुंह है सोचवा मत करिया कुत्ती कहे की बनी तो सतेलिए नहीं अंदर जाए भगवान जी के आवत न आखी पहले ते तना नाम मान जान करत रहलियो अब काहे इतना मान जान करतिया हो हैं अच्छा निमने न बाटे हो भगवान करस यानी के बुद्धि ज्ञान देस कि अपने में मिलजुल के रहस एगो दूसरे के घर परिवार देखतन त मन खुश हो जाताटे एगो अपन परिवार देखतन कि इतना मन हमर दुख रहताटे लेकिन ज्यादा अब तो बुझाता ठीक ओकर नैहरवा के कि केहू सिखौले होई तबे त इतना हमर लइकिया के मानतिया न त देखी पहिले न त एकदम बुझाई कि ओकर काता ना विपत पड़ल बा ओकर कपारे पर आयो अब त ये बुची जी हई बतिया ये बुची जी हो बतिया ज्यादा है भगवान केहू के परिवार द न त बढ़िया द कि दिल दिमाग हमेशा खुश रहे अब तो देखो ज्यादा हो कोनो बात नहीं के सबकर बुद्धिया एक ही लेखा नहीं के न का करतन बैठ के जा पूछू ना हो करत का बानी का करी कहां गइलिए बुझी देखो ना लंगलाता खातरो नहीं हो लिया रे लिए हुए तो जिया बा अब वही खा लेने में शॉर्ट गेल बा देखो पानी पियत तो बुझाता कि का टके जब से का बोल हाकी माने बुझी जी के एक सेट कपड़ा उपड़ा किन दे अब पहले जवन कोई नहीं जियो हम सोची ना कि ये कहीं ननद बड़ी अब ना जाना मानो अरे देखो हम बताव तनी ठीक बाटे माई बाप कर नई खे अरे बाप बड़ महतारी नई खे अब हम हेतिए चुकी से पोस पाल के इतने बड़ा क दिहनी तब हमारे ना पेटी कहाई बताव सही बात बाटे हम कहीं के एक सेट कपड़ा बियाह शादी हो जेता अपन घरे दुआरे चल जाई तब का ओके कुछ कमी ना होके देबे कि ओकर महसूस मत होके कि हमर माई नहीं के तो अब वो का जान देबे बेचारे ओकर त महतारी चीज के छोड़ के मर गई के माफी चाहतनी आप से माफ कर देब अब आप ना समझब तो दूसर क्यों समझे जी नहीं बचिए ऐसा रहल जलो ना कि गांव नगर थूके ना जनलू को दने के तनी दिन तनी 5000 रुपया का करू 5000 रुपया हजार तनी मम्मी जी साड़ी सोचे तनी मेरे भाईवा का बियाह पड़ल बा हम कोनी के तनी 2-4 गो साड़ी खरीद ले ए बच्चे तो कैसे हम 5000 रुपया तो के दे दी हो हमके तो नहीं थे अब इतना तो पर मांगा तो हम कहां से तो के 5000 रुपया दे बताओ का पहिन बताई न हई कुल पहिन के जाई सब के हमारी नैहर का घर दुआर धन दौलत तो सब तोहरे न बा एगो सौतेली बेटी भी है तो ओकर बियाह शादी कर दे तो चलिए जाई सब के हमारी नैहर का कहला कि तू बड़का घर का न हई ऐसे साड़ी पहन के जाई तो क्यों का कही जी अरे तो बच्ची अब हम का करी तो के बता का करे के बेटा मेरे भैया के बियाह में तो मिलल बा उहे पहिन लो जरूर करी अब देख लो होता देखा जेतना बर ओढ़ाने रहलो उतने बर गोड़ पसारे के चाहिए जनलू ठीक बाटे मम्मी जी आपका बात मान गई नी आ जाई चाह हो जे रखल बनी चाह पकौड़ी बना के रखले बनी जाई खा ले ठीक है बजा तनी खा ले कहां गइले जिया नहीं बुढ़िया कहीं की इनके हम माना तनी कपड़ा खरीद के देतनी जौन दे देब न तब नी हे जनी कोनो उपाय लगाही कि हमके पैसा मिले 1 रुपया मांगा तनी बुढ़िया से तो बस धन दौलत देखाती तोहरे न हो अरे हाथावा पर कुछ देबी 10-20 रुपया तब ना तो के जानम मनब कौन दिमाग हो चल ठीक है बाटे आज ना तो कल पैसा मिले बेकर चल कोनो देखी कुछ काम धंधा यो बिटिया ना कली कि तनी करवा धरवा दे बाप रे 1 रुपया हाथ पर नहीं गिरा तनी कुछ बेचहू वाला हो तो सोचे तनी कि किन के खा लें पैसा रही तब न किन के खाई कौन काम करी हेता ना आ जाती ना तो कोनो उपाय जरूर सोचती ए भौजी पैसा दाना पैसा दो न बाप रे हम मांगतनी आपकी माई से पैसा या बनी तो हमसे पैसा मांगतनी क्या पैसा ना देली आपके पैसा माई देती तो तोरा से मांगती ये बुझी जी कहू रुपया नहीं खेरवा हाथ में मंगनी है 5000 रुपया आपकी माई से तो कहतड़ी कि नहीं कोनो आप काम धंधा कर दी तो मान ली हम तो पैसे सोचते वानी कि कौनो नौकरी ओकरी कर ली कौनो ऑफिस में काम हम कौनो काम को के हम नौकरी का बात करतनी ये तो ना सुघर आप बानी ई तो खड़ा हो जाए तो आदमी के संग नौकरी बाटे
तो बहुते परेशान बानी। हम सोचा तानी कौनो काम कर लेती, कौनो पैसा नौकरी- चाहिए आपके? हाँ भाभी, हम तो हमें एगो काम बड़ू बताइए। भौजी, हम आ देखिए, कौनो तना काम करके पैसा सुगर लागे नहीं आप ये तना सुगर मने बुरा मत मानो। आ जाए दी जौन गलती कोई नहीं अब माफ कर दिए कहीं भौजाई बनी मान तो ली देखो ना कौनो ऑफिस में काम हम लगवा देना। अरे बाप रे आप ऑफिस में कहता नहीं ऐसा जगह हम लगवाए नौकरी न पैसे पैसे आ घर ही के जरी है तनी दूर कत दूर ठीक समझत बा का भौजी, बानी? तू बैठ, हम जाता नहीं नीचे, माई चाय बना के कैले भी है। ठीक बाटे ठीक बा, बैठ तो। ओइली है ये बात बती है खातिर सोचा तनी कौन दिमाग लगाई। हाँ बना ना बबुआ का कहला कि रकेश सोचा तनी कि उन्हीं से बतियाई। रुको नंबर तो होई शायद बात कर ले तनी। पैसा चाही तो कुछ न कुछ तो कर ही के न पड़ी। घंटी तो जाता। हेलो हेलो। हाँ का जी बाबू जी का होता बे? हाँ के बा? अरे हम आपको भाऊजी बोलत तनी चिन्हत नहीं की फोन कइले रहनी। अरे आइल ना के बा? रहनी टहलत। अच्छा अच्छा रउआ बनी। हाँ, अच्छी बताई मतलब बताई। बड़ी देर लगा बड़ा दिन बाद फोन कईनी, कैसे हमारी याद आ गल? कुछ काम रहल है जी। बताई का काम रहल ह? उतानी हमके 25-50 को जरूरत रहल 25,000 को। बस अरे 50,000 बढ़ा दे तो बढ़िए बाटे। अरे केतना जरूरत बारो के ही बताई। अब 50,000 दे दे ढेर नहीं। बस 50 से? हाँ ठीक बा, बताई कहाँ चाहिए रुआ के? घर में लिया देती तो ठीक रहल हवे। तो कैसे लेवे के मन बात? पहले ही जैसा कि मैंने कुछ न सूद उद बढ़ाई। अरे दादा ये ऐसा चीज देव न बाबू जी, लेकिन फोने में ना बताई हम। हाँ। घरे आप तो बताइए ऐसा चीज देव न आकि सूद ब्याज कुल भूला जाये। माने तो सूदियो ना 50,000 देव? औरी बढ़ा दे। सूदियो ना देव बढ़ाऊ देव? अरे कौन खजाना रखले है महाराज? आप देख के मुहा जाये। कौन खजाना रखले बानी रउआ? फोन में ना बताई हम जन्नी। अरे देखी ई मन में लालच दे के रउआ ना। बताई 50 चाहता कि लाखों चाहता? हाँ, दे देव लाख रुपया तो ठीक है बाटे। चली जब इतना कहता नहीं तो आपके लाख रुपया ले दिया जी। ठीक बा जी, कब ले आए? कब ले का? धारा वाली के दे दी तो ठीक रही। ना अभी एक दिन समय लगी, कहे कि अब रखले नहीं की ना अगर पैकेट देरी में। करब तो समझ ले कि मन बड़ा पछताई आपके। अरे जी ठीक बा। लाख रुपया पैकेट में नहीं ना रखले? अरे तक खाता में भेज देम नंबर अब आपको बटले बटे हमारा आपकी लगे। खतवा में? अच्छा ठीक है बा, हाँ यही में भेजे के बा, यही नंबर में। हाँ अतनी कुछ हाथ पर ले आए। ठीक बा ना? ठीक है बा। कितना भेजे के बा खतवा में? कितना हाथवा में? जितनी आपकी लगे हो उतनी ले ले आए। हाँ अब बाकी पैसा कुल भेज दे। ठीक बा। चलिए ठीक बा, लेकिन एक बार बताई ना कि सुदिया ना है तो का रही? अरे आई जनबे करी रहा हमारा आदत में, हम बिना सूद गए ना चलाई ना पैसा। अरे पूछी महते ऐसा चीज आपके देव की हमेशा हमेशा खातिर याद रखब आप। ठीक जल्दी आए। कौन जड़ी बूटी रखले बनी? कोनो आपके आ मैंने कुल बतिया फोने में बतिया तो घर आए तो का बतिया जी नागमणी ना रखले बनी? उहे समझ ली। ठीक बा। अरे ठीक है बा, तब तो रगले आवत तनी हम साँझ ले। एकदम से आ जाए, इंतजार करतनी बैठ के। ठीक ठीक है बा, ठीक बा रखतनी। ठीक बा। बाप रे बाप बताओ हम 25-50 खातिर तरसत रहनी है 1 लाख रुपया। अब तो हम पैसे पे सूत अभी तकिए बिछाना पर थोड़ी ना सूतब। अब चलो तनी ओके कह दें कि तैयार वैयार हो जो कि तैयार हो जा। आया तनी मम्मी जी सजाओ जा दिन तभी ना आए तो देखो तो खुश हो जाए तो तनी पैसा बढ़ा के दे दे। बतावा है मिलते नहीं के कौन को काजरी कहाँ बेंट धो दे सब फरुआ का बेंट बनावे खातिर धलन खूब निमन बांस। अरे का करत हो? गजब ही मेहरारू बिया ए दादा, सुना तो नहीं खे का बाड़ू हो काहे ने कुछ गजब मेहरारू हियर है का हजी तो बोले है फरुआ का बेंट धलन कहाँ बाटे? हमके का पता कहां बाटे। माने केमन काम कर तू तू बिजी रहत जी पूछी जी कहां गइनी हमें का बुची जी के मन खर्ची पिसान देता रू? माने अब घर का आदमी पूछ ले तो बेकार हो जाई। अब तो बतावा ना बैठले मानी दुआरी पर लोहार के अब तबे से इंतजार करता हम कहीं के फरुआ का बेटा एतु करवा का बनावा दई। सोचनी कि एक से कपड़ा किन दे तो जा तनी किन के आओ। तू बड़ी कपड़ा किनते बाड़ू पैसे ने के रोवते रह तारी कैसे तक कहा तुम्हें कहल बा कि रोवे गावे तूरे तानो कर दुनिया राखे मान ये रोवत गावत रह तारी पैसे रुपया नहीं खे आ कपड़ा के खोज तारी कि कपड़ा किन देती तारी कपड़ा किन ला बिना पड़ल नहीं खे ना।
जाई उनकरा के कह दी कि नहीं खे मिला तब बतावा ना यही हई बेरा भइला कोइन की दुआरी पर बैठा के हमरा के तका के एकदम से घर में का करे लगली। क्या कर पड़ू खाना वाना हो गई बुची जी? हां भाभी क्या करल बता तू के हम ऊ एगो दोस्त अरे बाद में बतिया लेब जी। तू कहत रहनी हो ना पर और नहीं झरले और तनी आजकल का युग जमाना देखा जानी तनी सोच बन के रहल जाला तो माई मुआ ना दी सच बन के रहता। कितना हिम्मत हो गइल बा। अच्छा ओकुल छोड़ी हम एगो बात कहनी बोली हे बरा तनी के हुआ होता आपके देखे खातिर निकल में पैसा कमाई के बा ना आपके हां भाभी तो उ लाग गइल बा नौकरी तनी सोच बन जाई तैयार हो जाई ठीक बाटे। तो इस टाइम में सजना बजना जरूरी है, जब नौकरी पे जाए तबे ना सजा। मैंने बात बोल बा तो उ पैसा देवे कहता ना तो तो हम कहनी अब हमारे लगे टाइम नहीं जनते बनी कि घर का काम धाम कर दो करत बा हमरा के आई आप करबे ना करब काम तो हम कहने कि यहाँ पे जाई पैसा ले ले ना कहवा से लाई पड़ी बताई तबे था। अरे घरवा नहीं खे हां मन दुआरिया पर चल जब उलिया के दे जाई। हां हम काम हम तनी ज्यादा बगलिया वाला घर में हां जात बानी ठीक ठीक जाए जल्दी लेके आए जातवा के बाप रे बाप के तना हम खुश बनी नोट गिन आ पैसे बस तब आज की बात है एकदम हमारे लगे पूछा मत कि हम के था जाओ तो कहला की बाद में तो के पता चली पैसे खेलब हो दादा पैसे पे सुतब अब बिछावन में कौन ले के फेंक यही बम अब बताओ तो हो 10-20 मांगत रही तो बुढ़िया हम किना देत रही अब तो तमाशा देखत जा कि तो से अधिक पैसा हमारी लगे रही जा तू पता चली तो कि पैसा खाती ना कि पैसा तुम्हारी हाथ में मिली कि हमारी हाथ में मिली। अरे माई ये काम से करवा बताड़ी भौजी का रे जाने दादी झूठो सा बोलने की जाओ वहाँ से हमरा के टाइम नहीं के वहाँ से पैसा ले आई हमके काम करे से फुर्सत ना मिलेला तब मुनी ठीक बा जाता नहीं तो का हो गले लिया देहली तो वहाँ गई नहीं तो हमरा संगे बहुत अजीब अजीब करे लगे तब हमारी इज्जत के उ लइका एगो रे माई अब बता गंदा गंदा काम करे खातिर हमरा के आई हो भगवान जी यही सने करे के जान मान करत रहल रे। हां हई बापा ढेर अपन बेतु भइल बिया बोलता कि तोर भौजी के तो तोरा के जवन जवन कहते तेवन करते तो के समझ में नहीं कहत हमरा से कहली पैसा के बारे में कुछ बताई दियो तो बोला अरे कहां बिया रे कहां बिया कर मार तन के कर 1 लाख पैसा ले ले बिया हमरा के बेच दे ले बिया उ लइका बतावत रे। अब हम का करिए भगवान इहे कुल खेला खेलतिया रे ई हां एकरा के अबे बताबो तनी एकर ई हिम्मत रे ई खेला खेला के बताओ अपने चल जाओ काहे हमर लइकिया के ना करतिया ए सौतेली माने बियत एकर मतलब कि जन मन करते वन करी मार के फाड़ दे तनी करेजा के बिगड़ जाला हां ए भोसड़ी देखा कैसे हमरी लइकी के करतिया हो ठेका टूटानी कहां बड़ी रे तू मानबो अरे अपने उड़हर जाय तू लेके पैसा खाती खखुआइल बड़ भौजी और माई बहिनी हेंगा ना कुल करे सकारे पैसा खातिर आज की बात से ठेका टूटा ना नजर उठा के करके तकिया मत बाप बो तू आत का के धइले बड़ हमर लइकी के जवन न तवन तू गति करवा के धइले बड़ू असल का खबी ना तो सहूर सला के तबरी घर में रह नहीं तो निकल जाइए जहां मन करता हां चल जाइए हई अपन पतो ही हो के हई हाल करतिया सौतेली रही तो सौतेली बताव अरे आन के बेटी चाहे अपन बेटी तो हो के तो मम्मी जी धोखा मुंह हां सोचवा मत करिए कुत्ती कहे की तो सतेलिए नहीं अंदर जा ए भगवान जी जा जैसा हमारी बेटी के संगे करत रही वैसा ही हमारे का बेटी के गलती करत रही एकरा से दुगुना एकर होखो बतावा है पैसा के खखुआइल पिया रे ढेर तोर पैसा तू पिया असल बड़ी रे काहे ना अपने चल गइली ह चल जो करी लगावा जनी लगावा एकर के भेजले रहली ह मतलब मार के जब पसर जा कुत्ती कहे की चल चल एकर कहल करिए मत आज की भगवान जी बोल दे सच में बहुत बड़ गलती कर दिया नहीं हम कैसे ना करल चाहत रहे आखिर सब तेली है तो का करी बेटी ना है भगवान हमके माफ कर दिया पैसा की लालच में हम का ना कहनी ऐसा हमके ना करे के चाहत रहे जाता नहीं हम माफी मांग ले तनी बुच्ची जी हमके माफ कर दिए।